प्यारे भक्तों, विष्णु भगवान को पालनहार के रूप में यह संसार जानता है। एकमात्र विष्णु भगवान ही है जो हर पल अपने भक्तों के लिए संसार में अवतार लेते हैं एवं हर प्रकार की बुराई से आपको बचाते हैं। आज हम आपको विष्णु भगवान का वह दिव्य मंत्र सुनाने वाले हैं जिस मंत्र से जीवन भर के हर संकट हमेशा के लिए टल जाते हैं। जीवन में मंत्र बहुत ही शक्तिशाली प्रभाव डालते हैं क्योंकि एकमात्र मंत्र ही हैं जो इस संसार में किसी भी असंभव कार्य को संभव कर सकते हैं। यदि आप अपने जीवन में धन चाहते हैं, मान सम्मान चाहते हैं, घर में शांति चाहते हैं, बच्चों को सही रास्ते पर लाना चाहते हैं, माता पिता एवं अपने परिवार में सदैव सुख शांति चाहते हैं, तो आज आप इस छोटे से मंत्र का जप 108 बार करें जो हम आपको सुनाने वाले हैं। यह मंत्र स्वयं इतना शक्तिशाली मंत्र है कि आपको कुछ करने की आवश्यकता नहीं है। आपका हर कार्य इस मंत्र के द्वारा पूरा हो जाएगा। और यदि किसी कारण से आप इस मंत्र को जप नहीं कर सकते तो इस मंत्र को अपने मोबाइल में लगाकर अवश्य चलाना है ताकि आपके घर में विष्णु भगवान की कृपा हो और आपका परिवार सदा ही हंसता खेलता रहे। बस इस बात का विशेष ध्यान रखना कि आपको इस मंत्र को बीच में नहीं छोड़ना, अन्यथा इस मंत्र की शक्ति आपको प्राप्त नहीं हो पाएगी। तो चलिए इस मंत्र की शुरुआत करते हैं। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। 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 ॐ
भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं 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 भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्।
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ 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 शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्
सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं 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 सुरेशम्। ॐ
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्
सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं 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 सुरेशम् ॐ
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्। ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्।
ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् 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 ॐ
शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्
ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम् ॐ शान्तकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशम्